जोगे रे चौमासे ओ धणिया, चंवरियो छड़गी आजादी। अरे जोगे रे चौमासे ओ धणिया, चंवरियो छड़गी आजादी। हेलो दोस्तां, नमस्कार। और आज मेरे साथ में हैं मेरे मामा जी लुम्बा राम जी सारण, गिंगाला गांव, और साथ में ही है मेरे पिताश्री अणदा राम जी बेनीवाल, सिली गांव, और इधर मेरे बड़े भाई साहब है धर्माराम जी बेनीवाल। तो आज होली के ऊपर मैं आज घर पे हूँ और घर पे इनके साथ में बैठ के बातें कर रहे हैं। तो हमेशा जैसे वीडियो आता है उसी तरह मेरा ये वीडियो भी मैं लेके आ रहा हूँ, जिसमें मामा जी से पूछेंगे कि पुराने जमाने में फागण लोग कैसे गाते थे और पुराने जमाने में फागण गाते थे, उनका कैसा राग थी और कितना प्रेम था। आइए मामा जी से बात करते हैं। वीडियो पूरा देखना, आपको बहुत कुछ सीखने को मिलेगा कि कैसी थी राजस्थान की हमारी परंपरा और आज कितना बदलाव आ रहा है। राम राम सा। राम राम, राम राम। काई नाम है आपरो? म्हारो नाम तो लुम्बाराम सारण है। लुम्बाराम जी, गांव किसो आपरो? गिंगाड़ो, गिंगाड़ो। गिंगाड़ो गांव हो, के जिले में पड़े? ओ, जोधपुर जिले में पड़े, ओसियां तहसील में आ जावे। अच्छा, जोधपुर जिले में ओसियां तहसील में। हाँ। तो लुम्बाराम जी, कितनी उम्र आयगी आपरी? म्हारी उम्र तो मैं 72 पार होगी। अच्छा, 72 पार होगी। हाँ। तो लुम्बाराम जी, आपरी तो उम्र भी खूब आयगी ने, आपरे तो होली दीपावली त्योहार भी खूब देखियोड़ा है। हाँ, बालपणे में पछे हमारे तो हमें बूढ़ा अवस्था आयगी, बाकी घणा ही फागण गायोड़ा न बहुत जोरदार हालियां, मंगलायोड़ी, दड़ी खेलियोड़ा, हैंग खेल कियोड़ा। बिल्कुल सही है। कुल मिलान आपरे मतलब फागण भी खूब गायोड़ा है। फागण घणा ही गायोड़ा है। तो लुम्बाराम जी, यूं बताओ नी, अबे आपरे तो घणा होली देखियोड़ी है, तो अबे फागण गावे लोग और पहली फागण गावता, तो इम कितो फर्क आय गयो? अबे तो फागण गावे जका की जोड़ जोड़ा ने एड़ा ही गावे ने एड़ा ही गीतां में कोई बन्ना न गावे जो छोरियां न, बाकी ये पहले वाला गीत हा जका अलग ढंग हो वारो। अच्छा, पहली गावता जका नो मतलब अलग। अरे उनो अलग ही रहसी हो उनो तो। अच्छा, बिल्कुल अलग हो। हाँ। कुल मिलान पहली रे फागणा में ने हमें में मतलब फागणा रे मायने भी शब्दां रो घणो फर्क पड़ गयो। बहुत फर्क पड़ गयो, अणु तो। तो आपरे फागण गायोड़ा याद भी है आपने फागण? हाँ, दो दो चार कड़ियां है कोई फागण याद यार। तो लुम्बाराम जी, ई चैनल रे माथे मैं राजस्थान री संस्कृति हूँ जुड़ेड़ी बातां चढ़ाया करूँ। हाँ। और म्हारे ई चैनल रे माथे आपरो स्वागत भी है। तो आप फागण री बढ़िया पहला री जकी फागण री कोई कड़ियां है तो आप बिल्कुल कहवो नी। हाँ, दो चार कड़ी मैं हुणाऊं। मोड की मगरी रो रे पाणी ढाळो ढाळ ढाळियो रे। अरे मोड की मगरी रो रे पाणी ढाळो ढाळ ढाळियो रे। अरे आवो थारे पाड़ा सूं अंग्रेज ढाळियो रे, के काळी टोपी रो। जोगे रे चौमासे ओ धणिया, चंवरियो छड़गी आजादी। अरे जोगे रे चौमासे ओ धणिया, चंवरियो छड़गी आजादी। अरे बूढ़ो रे बींद मिळ गो बिड़लो मांडे परणादी, के होरी राखजो। अरे होरी राखजो रे आजादी मोत्यां सूं मूंगी रे, के होरी राखजो। एक दो कागदियो करसां दिल्ली हमें लिखियो रे, अरे दूजोड़ो कागदियो करसां ठेठ लिखियो रे, के टंडन बांकियो। केसरिये पोते रो अमल कुचेरा में घाळियो रे। अरे केसरिये पोते रो अमल कुचेरा में घाळियो रे। अरे चाड़ी रे वाळा धोरां में कसूमल घाळियो रे, के हालो पीवण ने, अरे बोल हालो पीवण ने रे चाड़ी वाळा धोरां में कसूमल घाळियो रे, के हालो पीवण ने। रे बोल हालो पीवण ने, जयफर में बैठो भेळो बोले ओ, के हालो पीवण ने। अरे समदा सूं उड़ियोड़ी रे कुरजां कठे के बासो लेवे ओ। अरे समदा सूं उड़ियोड़ी रे कुरजां कठे के बासो लेवे ओ। अरे बाल समद रे बाड़ियां विश्राम लेवे ओ, उड़ती कुरजड़ियां। लूम्बा राम जी, आपरे जका जोड़े मेहमान बैठा है, ए आपरे कांई लागे है? ए तो म्हारे बहनोई जी है। अच्छा, आपरे बहनोई जी लागे। राम जी बहनोई है म्हारा, ओ है भाणू। अच्छा, भाणू। है, ने पुखराज योगी है जो कोई म्हारा भाणू। हाँ, बिल्कुल सही है। कुल मिलान मामा जी, आप बहुत बढ़िया बातां बताई होली रे माथे और याद आ गई तो हम पूछ्यो जणा मैं याद ही बातां। बिल्कुल सही है।